नहीं आओगा तू, नहीं आण द्यां। राम राम सारे बहन भाइयां नै। कर दे सुमित्र। काकी ताइयां नै, दी जमाइयां नै। राम राम भाई। यार सगाइयां नै। हाँ। घणी प्यारी लुगाइयां नै भी। घणी प्यारी लुगाइयां नै। अर सुट्टू भाइयां नै। हाँ। है ना? जब भुक्खड़ भुक्खड़ मंडरे, जो दुखे मारे रोवे। रोवे। नु दादी गेल जूत बजा रे तड़के पहल्यां। है ना? नहीं करो, काम। बदमाश भाई बन रहा जो। क्यों करूँ, करूँ? आए, सारी सारी बात सुनो दादी की। अरे। ये दादी भूखा मरूं ए। ये तो मैं छोटी सी हठी कर ली है, मन्नै तो नु होक्का सा मुंह बना की। ओहो, डबली मन की जमा उठी की। डबली मन की कती, नानी सी। कर रही है। इकट्ठा कर ले। तो इब चलो खेत में चालां। हाँ, ले जा। के बे श्यामी के बे न्यून साइड में जाएंगे, सारी आ जाओ बे ब्याज, सारी खेत में चालांगे। खेत में चालांगे। कोई घाम काढ दे है, कोई घुटन का ढाल लागे है। के करे यो राम भी। और साहिल जूस छोड़ गया, अपने की घूंट भर लेंगे। एक महाराज के दर्शन कर ल्यो, ये गले पाणी के भी कर ल्यो। ये तो और चालांगे आज डेरी कानी। आड़ै का पाड़ांगे के मैं यो खड़्या है और के मैं यो खड़्या है आड़ै का। यो आड़ै का यो धुरता ही सै न्यू। अर अमरूद बड्डे होए कोनी इबकै। और डोड़ो डोड़ो रह गए। दिखे के? ये देखना तो पीले होंदे। अरे डोड़ो डोड़ो से। छोटे से जूम करके दिखाऊं हूँ, बड्डे कोनी। और वो नई डाली नरी फूट आई। कह दे होंगे बोली सामण में होया कर। तो चलो, हरया पाड़ लिया। अड़ै तै लागूंगी, अड़ै तै। फिर यो अड़ै। फेर अड़ै बेबे आ रही थी, गूंद घलाण खातर बुलाई थी। अब पहले तो इस पर चूल्हे पर टेकी, छोटला पर कढ़ाई, कोनी टेकी इस पर। बोल्या, कद घालोगी, कद घालोगी, महीना की होगी जच्चा, जापा ही में लाग्या करे खाया पिया। मखा तो बेबे घाल द्यो, जापा ही में लाग्या करे। तो फिर बोले, आड़ै बणा ले, आड़ै क्यों बणाओ सै, न्यू दोनों कण में के में कहूँ थी, गैल न मुंह नहीं तोड़। मेरे कानी मुंह था सुमित्र का, गैल न कंता खड़ी। ईंट समाई, मजाक करे बिना डटै कोनी है। ए मखा सुमित्र, मारया मारया जूत बजा दिया तेरा गेल। मखा कंता ने, ए बेबे, न्यू करके नर बाजगी, चली गई। ना मारा, बोल्या, बणा ले, अपना आपो बणा ले। वीडियो में दिखाऊंगी, मखा न्यू जूत बजान दिया तुमने। ना ए बोले, वीडियो में ना दिखाइए, न्यू कह देंगी। ए के करे यो डोड़ बड़ी बड़ी, मखा मजाक करे हैं, न्यू कह दिए। दिखा लिए तो बोल्या, तो फिर बोल्या, बड्डा एक कढ़ा वो चाहिएगा, छोटा चूल्हा, यो बड्डा में दाऊ सिर हो जाएंगे सारे काम, आंच भी चोखी हो जाएगी, कई काम होंगे बोल्या। तो अपनी अपनी पोजीशन लेके बैठ गई थी सारी, सारी के दो इन करया था इनने। गुड्डी तो पोती ने ले ही बैठी थी, मैं और के मैं वो छोटा मोटा के मांग बुझे थी, वो पकड़ा दूं थी, नहीं करा थे बस। तो एक बार तो इतोड़ बैठी रही, कोनी रसाई आई फिर। बोले, न्यून तो मन्ने पकड़ाओ क्यों करगी तू, सारा धुआं आवे इतोड़ पंखा का बटे। न्यून नहीं आ जा, बोले, मेरे कानी है। इतोड़ बोले, मन्ने भी आसानी रहेगी और तन्ने भी दोनों मान रहेगी। मखा ठीक कहे, बैठ बैठ जा, न्यू क्यों पकड़ाई जाइए, न्यू न बैठ की करया फिर। तो के करां भी, करने पड़े सारे काम। वो कह्या कर मिले ब्याही डाण खातर तो सब काम करके देणा पड़े। तो ये के बात हो या, बताइयो कोई जरूर, किसे ने बेरा हो तो। न्यू क्या तो कह्या कर ब्याही डाण कि मन के पावगी कोई बात है इसका पाछे भी, मन तो देखो क्या का बेरा नहीं से। तो ये एक बार की तो फुला की नर गेर दिया था इसमें, मीठा घाल रही थी परांत में, अपना इसमें गेल गेल कूट दी जाती। और गोले गिरवाए कोनी ताकसी ने। काजू और बादाम अर वह पीस दिए थे मिक्सी में, बोल्या मोटे मोटे से, साबत भी कोनी करवाऊँ और कत्ती नान्हे भी नहीं। और फिर यो गूंद सारा इस ताईं दे दिया था कंता तै फुला फुला के, फिर इसमें चून की शुरुआत कर दी थी। तो किसे ने घालणा हो तो भी जम्मा कती बढ़िया घलेगा, न्यू घाल लियो। पहले तो घी गरम करके और फिर उसमें गूंद फुला लिया था और मीठे में फिर यो सारा लोटे तै अपना रगड़ दिया था। दो बार कर दिया था, कती सही नान्हा बन गया, न्यू उसका करकरा कर ना, वो कोनी आवा था। अर अड़ै छुट के सुत्या था और गुड्डी धोरै बैठी थी। फेर मैं पीस ल्याई थी काजू बादाम, इतना एक बार का तो परांत में घाल दिया था चून, और दूसरी बार का कढ़ाई में था, ले मखा वे भी सा कर ल्याई मोटा मोटा सा सारा मखा। अर या परांत चून आली थी ना, इस में घाल दिया। ले, देखी दूसरी भी गई थी, मैं बोल्या ना या छोटी सै, वा बेरा ना कड़ै की धर दी, बोल्या इसमें बड़ली में ही घाल द्यां। अर एक या पीतल आली या सारयां तै बड्डी सै जरूर, एक इसतै भी छोटी सै पीतल की भी। हाँ, वा धरी परला चूल्हा कान्नी धरी सै छोटली तो, नहीं खाली ये टेकी धरी सै। अर बस बैठे थे सारे, बात करां थे, हंसी मजाक करां थे, न्यूई पंखा इतना तेज चाल रहा था, गड़गड़ गड़गड़, उस्से की सुनी सारी। फिर वा ए शोर देनी पड़ी, काटनी पड़ी सारी आवाज। फिर म्हारी पल्लै नहीं पड़ै थी के मैं भी। और कपिल पर याद नहीं रहंदी मेरे पर ये लीड मंगवाणी। और ऊँ मेरे तो रुक्के मार मार बोल ल्यूँ तो भी तम न्यू कह द्यो सुणदा कोनी। तो फिर ये दो जगह कर लिया था, आधा गूंद और आधा चून मतलब। फिर बोल्या मीठा और गेर दे, पहले इसमें 2 किलो मैं कूट राख्या था, 3 किलो पड़ेगा बोल्या, 1 किलो गूंद था सारा। ले हिसाब किताब भी बता द्यूँ गैल गैल। तो फिर यो आधा आधा गेर लिया था दोनों में, और आधा आधा फिर यो गेर दिया था काजू बादाम, ये गेर दिए थे सारा मिला के फिर। और फिर ये ले न्यू का न्यू घाल दिया था, लाडू लूडू कोनी बनाए, मतलब गर्मी सै ना, लाडू बणे भी कोनी। फिर घी घणा पड़ गया, उसमें घाल्या ना ड्रामी में, सारा ऊपर आ गया कती तै की न, यो रसा बण्या। देखी जागी ले, मखा बेटा खाया जा तो देख लेना, फिर थोड़ा ऊपर ऊपर का तार देंगे, जो नहीं खाया जागा तो मलखंड घणी रगड़ ज्या इसतै। एकला ने रगी तै दो दो मुँह हमने चाखे न, तो उस समय इसी डकार आई गई सांझ ताई। ना ए बेबे मखा के मैं भी खाण के कोनी, मैं तो फिर खाट में तै उठण की कोनी। सारा दिन लोटी रही, फिर सारा काम कंता न करया, गुड्डी न करया, इन्हन करया दोनों जणियां न। तो घाल की न टेक दिया, मखा बेटा कांगणी जमाण वो तो खत्म होगी। अर इब अपना दो दो मुँह जिसे भी भाव है, भाव तो के आजकल के बालकां ने न्यू ही बस धक्का करके नई चीज खुआणी पड़े सारी। अच्छी कोन लगदी ये चीज के मैं भी। पहले खाया करदी बेले भर भर गूंद के, वह उठ्या करदी मोटी ताजी होंदी। अर फिर काम धंधा भी करदे पूरा। इब बस किम भाव आथे न, किम फिर ये नॉर्मल बालक हो न, ऑपरेशन इसे होण लाग गए उनमें, किम खाणा पीणा न, किम बीमार बरगी भी देही हो जावा जच्चा की, किम तो ही हो जाया कर कमजोरी आली। सारे सिस्टम उलट पुलट हो गए। तो टेम का गेल चाल है, बस कोनी देही हम जान जून रह रही ना, किसे डॉक्टरां का जाया करदे, किसे ऑपरेशन। घरां ए अपनी ये देसी दाई होंदी, ये जमवा देंदी घर नै, बालक हो जांदे। कपिल साहिल दोनों घर नै हो रहे मेरे तो। फिर ये ले ड्राम साफ करके न अर दे दिया था, तो भर भर के न्यू आंधले सिर इसमें घाल दिया, कंता न सारा एक जगह इकट्ठा करके अर यो भर के न धर दिया। फिर 5-6, हाँ, 6 किलो का है, मतलब यो घी का तो यो फिर कान्या तो ही हो गया रे। एक यो कटोरा सा धरया न, एक यो भर गया था, इतना बन गया 1 किलो गूंद में। अपना इब सहज सहज खाई जागी और दूध ले ही जागी अपना। और भाई, 1 महीना की होगी आज हमारी पोती, 1 महीना का जन्मदिन हो गया आज। उसे 1 साल का मना कर तो बहुत सारी ढेरों शुभकामनाएं दियो भाई म्हारा छुटकू पोता ने। राजा बेटा है, न्यारे न्यारे काम कराए, ज भगवान सुख शांति तो देवे तो खूब खुशी मनावां म्हारे पोतड़ की। और दादा उसका पोती चाहवै था। पोती होई, फिर दादा कोनी पाया देखण नै। तो चलो, कोई बात नहीं, भगवान की मर्जी। हम खिलावांगे अपनी पोती नै दादा का, दादी का, दोनों जगह का प्यार देवांगे। अर न्यारी दादियां का मिल रहा सै, वो इसकी नानी हंस्या करै, बिगाड़ देंगे। बोल्या, जम्मा ए बेटी, तन्नै तो चार चार दादी होगे, तन्नै तो लोटण कोनी देंदी, हाथां में राखै। मखा ना, जम्मा नहीं ठाण देंदी है बड्डी दादी इनकी हाथां में, मखा लुटाइए राखै सारे दिन मखा। फिर झोटा झाटा ला के फिर सब्जी काटण का टेम हो गया, बोल्या ल्या सब्जी भी काट जाऊं, कटवा दूं, आड़ै बैठे सां बोल्या। अर फिर मैं घरां चली जांगी। सांझ के 6:30-7 बजे सी चली जाया करै कंता घर नै। अर एक आधा दिन भाई कोई काम कुम हो जा, असंग ना हो तो जब टाल भी हो जा। एक आध दिन ना दिखा, उस दिन फिर बूझण लाग जा, कांता आंटी नहीं आई के, कांता आंटी नहीं आई के। तो भाई रोज आवै है कांता भी, डेली। कोई छिद्दा ए दिन टाल हो है, सारे चारों जणी आड़ै रहवां सांझ ताईं, फिर कांता सांझ कै चली जावै। और फिर तीनां का ते खड़ा आड़ै सै जणू। फिर भाई आ जावै रात नै सोण खातर, तो भतेरे जमा देश बना के। यो आड़ै जहाज उड़ै था, यो दिखाऊं थी, फिर म्हारे पोतड़े नै रोला घाल दिया। वोए, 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 राजा पोता रे, किसका राजा रे, किसका सुटकू रे, किसका भाई रे, किसका लाट साहबा रे, किसका बेटा रे, रे किसका राजा रे, रे किसका बेटा रे।